आजी आम्ही आध्यात्मिक मार्गांतो प्रवेश केला म्हणजे एक अगत्य कोळका जलाल कसं म्हणल्यारी साध्य आणि साधन साध्य कसलंय आणि साधन कसलंय म्हणून मना करून घेऊ का. साध्य म्हणल्यारी आम्ही गळसून घेऊचे असेल ते वस्तू ऐकतच ना मॅ ते साधन म्हणल्यारी साध्य म्हणल्यारी त्या गळसून घेऊचे वस्तू आणि साध्य म्हणल्यार साधन म्हणल्यारी ते कशी आम्ही गळसून घेऊयात म्हणून ताजी मार्ग उदाहरणेक आम्ही चेरडू रोज म्हणले 2 महिनो वच्च्या खै पुणी म्हणून सुरवेरी खै म्हणून आलोचन करता ती वृंदावन वच्च्या ये पंता म्हणून आम्ही मना करून डिसाइड केले म्हणजे दोन्हीचे ते कशी वच्चे म्हणून आम्ही आलोचन करता ती ट्रेन की फ्लाइट की कार की कशी वच्चे म्हणून आम्ही आलोचन करता ती ते प्रकार आम्ही अध्यात्म जीवनांतू रिगली म्हणजे हे सुरवेरी ज्ञेय वस्तू भगवद्गीतेंतू 13 अध्याय सांगला ज्ञेय आणि ज्ञान ज्ञेय वस्तू कसले आणि ज्ञान कसले म्हणून ते प्रकार अंगा आम्ही साधन आणि साध्य वस्तू कसले म्हणून मना करून घेऊ का. आता आमका भागवत पुराण कोंकणी मुखांतर साधारण डिसेंबर कोण सूर झाला ये सत्संग भारी चांग काम कसं सकट जाल्ले भगवद्गीत जाल्ले मागीर ईशोपनिषद जाल्ले आता उपदेशामृतांत संत मी हे मुखांतर आम्ही कसं सकट शिकले ती ते मना करून घेऊ इत्ते 4 बुक आणि भक्तिरसामृत सिंधू यस ते इत्येक तिथले विशेष म्हणून आम्ही मना करून घेऊ का. हे साध्य आणि साधन हे कशी आमका मनावत म्हणल्यारी भगवद्गीत आणि ईशोपनिषद हे दोन्ही कृती मुखांतर आमका मनावता शास्त्रा मुखांतर कसं सकड साध्य ईशोपनिषदांत आम्ही मना करून घेतला ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्याम जगत म्हणून तशीची भगवद्गीतेंतू कोण ईश कृष्ण सांगता अहम सर्वस्य प्रभवो मत्त सर्वं प्रवर्तते मागिरी 11 अध्यायांतू भक्त्यात अनन्या शक्य अहमेवं विदोर्जना भक्ती मात्र मक मना करून घेऊचे साध्य भक्ती मुखांतर मात्र तू मक्का मिगेल सीक्रेट्स भक्त्यात अनन्या शक्य अहमेवं विदोर्जना ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुम च परंतप हे अर्जुना तुम्ही गेले तत्व मना करून घेऊ का जलरी मिगेल तत्वांतरिक का म्हणजे जलरी एक वाट भक्ती म्हणून सांगता तशीची 18 अध्याय देव सांगता भक्त्या माम अभिजानांती यावान यश्चास्मि तत्वतः भक्ती मात्र ते तत्व ते भक्ती मात्र मार्ग विंगड कसले ना अन्य विंगड कसले मार्ग ना इथे म्हणल्यारी एक अध्यात्म मार्गांतू पातेय म्हणतात ती पातेय म्हणल्यारी द वन अँड ओनली मीन्स आता उदाहरण एक आमका दिल्ली तुकून कोड्याळाताई सकाळी बाहेर सोरनो 12 घंटे भितर पाव का म्हणून मना लेखलेरी कसं वाट विंगड कितले सुपुरो ते ट्रॅव्हलिंग ओट वच्च आमका खावचे वर का बॅग वर का लगेज वर का आमगेल्या अवंगलपुरा ದುಡ್ಡು ವರ್ಕ ಸಕ್ಕಡ್ವೆ ಜಲ್ಲರಿ ಸಕ್ಕಡ್ ನತ್ಲರಿ ಅಮ್ಕ ಕೊಡಿಯಾಳ ಅರ್ಜೆಂಟ್ ಪಾವಿಯತ ಜಲ್ಲರಿ ಡೆಲ್ಲಿ ತುಕೊಂಡ್ ಕೊಡಿಯಾಳಕ
बार गंट भितर पावका म्हणजे दोनपारा पावका म्हणजे री प्लेन अगत्य फ्लाइट अगत्य फ्लाइट ना म्हणजे री साध्य ना दोनपारा भितर पावचक तक्का तशीची आमगेल ये कृष्ण साध्य ते साध्य कोरका म्हणजे साध्य वस्तू आम्ही आमका भक्ती मात्र एक एक मार्ग म्हणून पातेय म्हणलं तेच एक एक वन अँड ओनली मीन्स विंगड वाट ना तू कर्मयोगी जावचे पुरो ज्ञानयोगी जावचे पुरो मागीर हठ योगी जावचे पुरो सुमार नमुने योगी असंती जल्लरी कृष्णा पावका जल्लरी खाली भक्त जल्ले मात्र कृष्णाक मेळू साध्य तक्का म्हणजे पातेय म्हणून हे आम्ही मना करून घेऊ का आणि हे विस्तार जाऊन आमका आज एक्सप्लेनेशन कंचन मेळचे ते विस्तार जावन एक्सप्लेनेशन मेळचे आमका भक्ती रसामृत सिंधूंत आणि उपदेशामृतांतू ताजे विस्तार जावन मेळता ते मना करून घेवचे आम्ही आता आमका आजी उपदेशामृतांतुले तिन्ही श्लोक ताजे विषयांतू कसं सांगला म्हणून पळया ते उपदेशामृतांतू ಒಟ್ಟೂಚಿ ಇಕ್ರ ಶ್ಲೋಕ ತಂತು ಸುರ್ವೇರ್ಚಿ ದೋನಿ ಶ್ಲೋಕ ಉಳ್ಳೆ ವಾರು ಇಂಟ್ರಡಕ್ಷನ್ ಮಗಿರಿ ಎಕ್ಕ ಶ್ಲೋಕ ಮಗಿರಿ ಪೈರಿ ಸೋಮವಾರ बलराम किंकर प्रभुजीन पुरा कळलेलाच चंदकोरन तंतू एक्का श्लोक आणि दोन्ही श्लोक पळयल्यारी वॉर्निंग्स कसं ते वाचो वेगम मनसा क्रोध वेगम हे सगळं वेग आम्ही कंट्रोल करका दोन्ही श्लोक तशीची कंट्रोलिंगची वॉर्निंग कसं ते अत्याहार प्रजल्प मागिरी हे सगळं आम्ही करूनच भक्ती मार्गांत येईल नंतर म्हणून ते सगळं वॉर्निंग सांगतस आता तिन्ही श्लोकांतू कसं सांगची म्हणल्यारी आमगेल भक्ती पुष्टी जावचेक कसं कोरका म्हणून एनलाइवनिंग अवर भक्ती त्या सुरवेरचे दोन्ही वॉर्निंग आता तिन्हीचे एनलाइवनिंग तशेल्यारी आम्ही हगूर त्या श्लोका भितरी रेग्या कसं म्हण पळया कसं सांगला तिन्ही श्लोकांतो उत्साहात निश्चयात धैर्यात तत्तत् कर्म प्रवर्तनात संगत्यागात शतो वृत्ती षड्भिर्भक्ती प्रसिद्ध्यती सुलभ असते साधारण आमची गेलशास ऐकताना उत्साहात म्हळ्यारी उमेदू सगळ्याक गोत्तशिले चोपास हांव ट्रान्सलेट करच्या गतीना निश्चयात निश्चय करून घेऊ का मागीर धैर्यात धैर्य काय जायना म्हणून ताळमी घेऊ का तत्तत् कर्म प्रवर्तनात ते कर्म ताकोंदून कोरका कसं ते आम्ही भागवत पुराण कोंकणी अनेक एक शनिवार सुरू केला भारी चंद कार्यक्रम नवविध भक्ती ते चंगा तत्तत् कर्म प्रवर्तनात म्हळरी श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम हे सगळं मी मना करून घेत संती मागिरी संगत्याग कोरका काही म्हळरी सत्संग कोरका दुस्संग मी त्याग कोरका सतोवृत्तीर म्हळरी आम्ही आमगेल्या पूर्वाचार्यांक अनु अनु हे कोरका फॉलो कोरका आमगे पूर्वाचार्याक अशी केल्यारी हे स वस्तू हे स स्वभाव हे स तत्व आम्ही मना करून घेतल्यारी षड्भीर स भक्ती प्रसिद्ध्यती म्हळ्यारी वाढता वर्धन जाता षड्भीर भक्ती प्रसिद्ध्यती हे स आता हांव सांगिल्ले स प्रिन्सिपल्स फॉलो केली म्हण जाल्यारी आमगेले भक्ती वर्धन जाता आता आम्ही भक्ती म्हणलेले कसं म्हणून मना करून घेऊ का नव्हे तका भक्ती म्हणल्यारी भक्ती डेफिनेशन आमगेले चैतन्य महाप्रभुले स शिष्य संती
तुम सकड गोत्त शिलेच्यात सत्संग ऐकून सगळा काही गोत्तस तन षट गोस्वामीस म्हणून तंतो प्रधान जावन शिले रूप गोस्वामी आम्ही सकड रूप गोस्वामीला फॉलोवर्स ते देखून आम्ही आमका रूपानुगास म्हणचे त्या रूप गोस्वामीनं तंगले भक्तिरसामृत सिंधून तो भक्तीचे डेफिनेशन दिला कसल म्हणपळया अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्माद्यनावृतम आनुकूल्येन कृष्णानुशीलनम भक्तीर उत्तम उत्तम भक्ती मला कसले म्हणून आम्ही सुरवेरी मना करून घेऊ उत्तम भक्ती म्हणला रे अन्याभिलाषिता शून्यम अन्य विंगड कंचे आशे ते झिरो जाव का काही शून्य जाव का कंचे आशी दवरून घेऊ का आम्ही कृष्णाकू शिकोरच्या ते अभिलाष मात्र जाव का विंगड आशी कंचे मना दवरून घेवच्याचे देखून अंतू दोन्ही डिविजन करूया या श्लोकांत एक अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादि अनावृतम ये सेकंडरी कॅरेक्टरिस्टिक्स भक्तीचे प्रायमरी कॅरेक्टरिस्टिक्स म्हणल्यारी आनुकूल्येन कृष्णानुशीलनम भक्तीर उत्तम ते उत्तम भक्ती जावका जाल्यारी आम्ही करचे उत्तम भक्ती जावका जाल्यारी कृष्णाक खुशी जावचे फॉर कृष्णास प्लेजर उदाहरणेक आनुकूल्येन म्हणल्यारी आमगेले इंटेन्शन कसले उद्देश कृष्णा खुशी करचे जावका आता एक दावाल काम चांग काम म्हण लेकून एकलो तागेला दुड्डू भरला म्हण लेक्या तो डोनेशन दिता काही काही आश्रमाक ते हंगा पुरा संन्यासींक डिवोटीसाक पुरा जाल्यारी ताण अशी सांगल्यारी कृष्णा खुश करचे की म्हाका गोतना म्हागेल्या अकाउंटा तुकून आमगेले कंडापटी आस ते तुकून महिन ताका डोनेशन वता आमगेले अकाउंटंट करता म्हळ्यार ताका भक्ती म्हणा ती उद्देश कसले कृष्णा खुशी जावचे इंटेन्शन शुड बी कृष्णास प्लेजर आणि काही तुमका चड मना करून दिवचे हांव सांगता उदाहरणेक आमगेले कृष्णा लोटो मुष्टिकासुर चाणूर सकड युद्ध केला दैत्यान पुरा कृष्णा खुशी जायनवे कृष्णा खुशी जाला कृष्णाक खुशी आशी जालेले देखून नवे ते जय विजयान पुरा तो घेवन कंसो मागीर कुंभकर्ण हिरण्यकशिपू हिरण्याक्ष पुरा जल्लेला त्यांनी कृष्णाक हे करू जल्लेरी अत्त त्यांनी मुष्टिकासुर चाणूर त्यांनी पुरा युद्ध करताना तंगेल इंटेन्शन कसले कृष्णा खुश करचवे नाही कृष्णाक सोलसूचे कृष्णाक जीश मरचे ते उद्देशांत आनुकूल्येन नाही तक्क ते भक्ती म्हणती जल्लेरी कृष्णाला लीलेंतू सानस्तान कृष्णान ते वृंदावन ಅಂತ खेळतान ನಂದಗೋಕುಲ ಅಂತೂ ತಗೆಲೊಟ್ಟು ಸ್ತೋಕ ಕೃಷ್ಣ ಮಾಗಿರಿ ಮಧುಮಂಗಲ सुदामा श्रीदामा हानी पुरा कुस्ती करता आशिल्ले कृष्णा लोटो तेन्ना ते भक्ती वे ते भक्ती इत्याक म्हळ्यार तांगेल उद्देश कृष्णा खुशी करचे तांणी सोलवले रिवॉर्ड न्ही तांगेल उद्देश कृष्णाक खुशी करचे ते देखून इंटेन्शन ते मुख्य हे तुमका मना वच्चाक एक कहाणी सांगता आज काली नरसिंह जयंती जालेली नवे ते देखून ते प्रयुक्त जावन हे कहाणी कनेक्शन आस कसं म्हळ्यार जय विजयाक शाप मेळ्ळू त्यांनी हंगा भूलोक येतांती हिरण्यकशिपने हिरण्याक्ष जावन जन्म घेतांती ते वेळार विष्णू तागेल द्वारपालक कोणे नांती म्हण सांगून थंय सुमुख म्हण एकल्याक अपॉइंट करता तशी ताण ते काम करता असताना ते सिक्युरिटी काम करता असताना ब्रह्मादी देवती पुरा येतांती विष्णूलागी प्रार्थना करूक अशेशी हिरण्यकशिपूले
कसले तोंदरे भारी जातस आमका सैसूचे जायना म्हूण सांगून येताना येताना हा सुमुको अपास तांका ब्रह्मादी देवतेक भितर सोना त्यांना तांणी सांगता ती पळय आमका भितर सोडी म्हणताना ना आता सोडू जायना देव विश्राम करत असं म्हणता तशी देवान उठून येताना हानी पुरा भायर रातची पळोवन देव सांगता चूकी तू केलेले तांकी तर राखयलेले म्हणताना देवा मग गोत नाशिले पळय अर्ध नॉलेज वायट म्हण शकाची तुगेले विश्राम करताना तुला सांगिले भितर कोणाके सोडू नज म्हणून बाई जाल्यार देवते पुरये लाकना म्हणताना म्हाका गोत नाशिल देवा हांव कसले उद्देश मेगेल कसं म्हणल्यार तुक्क तोंदरे जावचे नज म्हणून तुगेल खुशी कितेरी तुगेले सुखा कितेरी हांव तांकां भितर सोणी तुगेल न्हीद भंग जाता म्हूण सांगून म्हूण सांगताना देव सांगता केल्लेल चुकीची जाल्यार तुगेल उद्देश म्हाका प्रीती करचे म्हळ्यार देखून हांव तुका दैत्याल जल्मान तू जल्म दिता जाल्यार एक भक्त जावन तू हिरण्यकशिपू कसले आयला की तागेले नाश कारण जावन तू येता म्हूण सांगून ऐतिहास तशी सांगतस एक प्रल्हादाल एक चरित्रे कशी म्हळ्यार प्रल्हादू कशी तशी जल्मा येयलो म्हणून सांगतस ती तशी उद्देश मुख्य अन्य कसं म्हणल्यार हांगा प्रभुपाद बरयतांती ये श्लोकाचे परपरटांतू ते श्लोक ते सुरवेरची दोन सेंटेन्स वाजल्यार खंडितची कोणाल जीवन जाल्यार चेंज जाता आणि तू संशय ना प्रभुपादन कसं बरयला म्हळ्यार ये भक्ती म्हळ्यार कसले एक भावनात्मक जावन आशिले एक सेंटिमेंट्स ते नाही भक्ती म्हळ्यार इमॅजिनेटिव्ह नाही एक ऊहात्मक जावन आशिले कसले भाव तश कसले नाही म्हणून प्रभुपाद सांगता संती प्रभुपादान कसं सांगील म्हळ्यार भक्ती म्हळ्यार इट इज ए प्रॅक्टिकल ऍक्टिव्हिटी व्यावहारिक जावन आशिल्ली एक कार्यरूप आम्ही डेली कसं करता असंती देवाने भगवद्गीतेन तेच सांगितले यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम तुम्ही कसं करता की कसं खाता की कसं केल्यारी ते मक्क दियंती म्हणून ते प्रकार एक कोणता श्रीला प्रभुपादालगी एक ಫ್ಯಾಮಿಲಿ ಏತಂತಿ ತಂಗಲ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಇಂತು ಬಾಮುನ್ ಬಾಯ್ಲನಿ दोन्ही चेरडू तो यजमान सांगता प्रभुपादालगी आमगेल घरलगी कृष्ण हाडला स्वामी कशी आम्ही भक्ती करचे म्हणून ताका प्रभुपादान सांगेल उत्तर कसं म्हणल्यार पळयंती कालिताय तुमगेल घरलगी 4 जण आजी तुकून लेक्केंती 5 जण इतले लेखले पुरो आम्ही कसं करता की ते कृष्णाल उडगास काणू करचे हत्ताना हक्का एक अत्युत्तम जावन ये ऐहिक लोकांतू उदाहरण कसं म्हणल्यार एक आवसू लेनी एक चेरडाले एक आवसू कशी तिक विसरना तीन पोटा खाताना सुरवेर चेरडाक दिल्ला की म्हणून ती निद्दताना सुरवेर चेरडा न्हिद करयता खाली एक आवसू की कोणेय पुणी खाली म्हाका चेरडू म्हळ्यार प्रीती चेरडू म्हळ्यार जीव म्हाका म्हूण सांगल्यार ते मोग जायनी ते चेरडान गलीज केला तेगेल नाणोका ताका चंद करून धुवका पुसका चॉक घालका पावडर घालका पुरा घालका ते इंटरॅक्शन असले मात्र कमिटमेंट म्हणता ताका बाध्यते ते असल्यार मात्र आणि खाली म्हाका कसं की एक फिलिंग अस म्हणून सांगून म्हाका प्रीती मेगल चेरडू म्हणून तो बेसल्यार ताका प्रीती म्हणंती खैताय म्हळ्यार एक सान एक गाय जाल्यार एक बायल मनशी 2 दीस घरलेगी काम करण्यातली बेसता जायना
दुखता म्हण सांगून जाल्यार एक ऑपरेशन जाल्ली वे चेरडा काडूक ते गाय कितलो असो पुरो जाल्यार ती कॅर करना ती बेसता त्या चेरडा घेवन इतेक प्रीती ते चेरडा वयरी ते आशिल्ली प्रीती ते निद्दोचेक भायर सरताना चेरडो निद्दलावे म्हणून पळयता मागीर आपणान खाताना ते चेरडा दिल्लावे म्हणून नावचे वताना यो भजी सान चेरडू ते ताजी तोंडार जेवो अंगठे बैरास की कसले पडल्यार ताका श्वास बंद जाताले हेच आलोचना हक्क म्हणचे प्रीती म्हणून तशीची भक्ती म्हणल्यार एक भक्त आले भगवंताले मध्ये आशिल्ली एक बाध्यते ते कसले एक ऊहात्मक जावन कसले एक एक्स्टसी म्हणतात ते न्ही हांगा प्रभुपाद सांगता पळय तांगेल्याची आम्ही उत्तर ऐकल म्हणजे जाल्यार आमगेले ते 90% काम जालें आमकां मन आवडटा समची पळयन ती प्रभुपादान सांगचे डिवोशनल सर्विस खंय सकड भक्ती म्हूण आसा की ते पुरा प्रभुपादान डिवोशनल सर्विस भक्ती सेवे म्हूण बरयला पळयन तांगा डिवोशनल सर्विस is not a matter of sentimental speculation ऊहात्मक जावनो भावनात्मक जावनो जाऊचे ते नाही डिवोशनल सर्विस भक्ती म्हणल्यार और इमॅजिनेटिव्ह एक्स्टसी ऊहात्मक जावन एक भाव येवचे हा एक कोणता प्रभुपादान ते बेशील वेळारी एक लेडी डिवोटी येवन सांगता काय प्रभुपादा लगी स्वामीजी म्हाका जप करताना मत्ते भितरी रेड लाईट दिसता म्हण सांगताना प्रभुपाद सांगता काय हसता काय वय वे रेड लाईट दिसतोय तुका हा जप करी जप केलेलं पावना खंय ताई म्हणल्यार जप करता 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 एक दीस ते डिसअपियर जाता दिसना जाता म्हणून तशी ते भक्ती म्हणल्यार कसले ऊहात्मक नाही एक पंता वृंदावना सेंटर अंतू देवस्थान अंतू भक्ती हांगा भजन जाता आसतना एकलो म्हाका भक्ती येता म्हाका सकी जाता म्हण सांगून म्हाका देवाळ दर्शन जाता म्हणून उडत काय रडत काय जोर रडत काय तेकड धांवत काय हेकड धांवत काय कितले वेळ जाले हेकड धांवता उडता पडता उठयता म्हाका भक्ती येतस म्हण सांगून तेन्ना तांचे प्रेसिडेंट धनंजय प्रभू सांगता काय सेक्युरिटी गार्डाला की सुरवेर ताका भायर घाली म्हणून तो फ्रॉड तो म्हण सांगून तशी ताका भायर घालेल्याक एक गोतो विदिन 0 सेकंड तो आशिल्ले पुरा शौच सूर करता तशी ते भक्ती नाही तुम्ही भागवतांतू वाजलेरी कोळो पुरो परीक्षित महाराजाक कडेरी आणि 7 दीस असं म्हणताना ते शुकमुनी येता शुकमुनीक ते वर्णन करतात ती कशी तत्राभवत भगवान व्यासपुत्रो यदृच्छया गाम हटमानोनपेक्षः कश्यसनी दिगंबरम प्रलंब बाहुम आणि वक्र विकीर्ण केशम स्वमरोत्तमाभम अशी वर्णन केला शुकमुनीक त्यांना भक्त म्हणल्यारी पक्कन कळना पळयल्यारी दिगंबर जावन आयला काही आणि तो भगवान व्यासपुत्र यदृच्छया पक्कन आयलो कितले जाय म्हणल्यार वक्र विकीर्ण केशम प्रलंब बाहुम ते कृष्णाल कलर घेवन आयला तो आणि वक्र केस पुरा हे जावन उन्मत्तवत जावन ताका पळोवन चेरडू पिस्सू म्हणले कोण पत्तोर उडयता काही तेन्ना तो ओड भक्तो कळना जाल्यार तो उरलेना इतेक भक्तो तो आनंद समुद्रांतू बुडला त्या बुड्डील मनुष्य केदनाही गलाट करना उरलेना ताका उल्लोचे जायना इत म्हळ्यार तो समुद्रा बुडला आनंद समुद्रान बुडला तशी भायर तुकून पळयलेले कुडले भक्त की काण करचे भक्ती की म्हणून ते कळना खाली एक बाध्यते ते कमिटमेंट म्हणतात ती आणि प्रभुपादाल पळयन ती गोपी सांगेल पळयन ती गोपी सांग कसं केलेलं एक पंत नारदू नाही लक्ष्मीपुरा लेखतांती इथे बा कृष्णान आमगेले स्वामीन केदना पळयल्यार गोपी साले उडगास काडचे म्हणून तांकां शिकोया म्हण सांगून कृष्ण मना लेखताना कूडले ते नारद येता कृष्णाला इच्छे प्रकार नारदाला एदूर कृष्ण सांगता मक्क मत्ती कणकणता जोर मत्ती कणकणता म्हणून
कसं केलं रब्बना वैद्य आपयताना वैद्य सांगता एक भक्ताले पाद धूळी हक्का चरण कमलाचे धूळी कृष्णाल ಮತ್ತೆ सरायलरी राबता म्हणून रुक्मिणी त्यांनी हानी पुरा येतात ते कसं काही वैद्यान कसं सांगलंय म्हणून त्या वेळारी हे ऐकून दी ಅಂತ तुम्ही सगळं तुमच्या चरण कमला धूळी म्हणताना त्यांनी सांगतात यो आम्ही काय भक्त नाही बा आमगेले धूळी काणोद वाले निಡ್ಲಾರ್ ಲೈಲರಿ आम्ही नरका वचका जातले अखिलांड कोटी ब्रह्मांड नायुक्त म्हणून ब्रह्माला वत्तांती नारदो ब्रह्म सांगता यो देवा हाव तितलोड डिवोटी नाही मेगेले चरण धूळी काणो कृष्णा निಡ್ಲಾ ಲೈಲರಿ हाव कोटी कोटी वर्ष नरक बोक्का जाताले म्हणून कोणेही ऐकनांती कंचीर 16,108 राणी असंती कोणे ऐकनांती म्हणताना नारद लेखता हाव एक वृंदावन वचून ते गोपीसाला निमगैता म्हणून गोपीसाला निमगैताना गोप्यांगाला निमगैताना त्यांनी कृष्णाला मात्य कणकणे सुद्धी ऐकल्याची तंग तडूचे जायना रडणे हे देवा भक्तांगल धूळी गे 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 मी आमगेल पह्या धूळी म्हणतानी पाय खरडून इतलं सगळे ಒಟ್ಟುಕೊಂಡು ಬ್ರಜವಾಸೀಸ ಇತ್ಲೆ ಧೂಳಿ ಕಾಣ್ ನಾರದಲ್ ಹತ್ತ ದಿತ್ತಂತಿ ನಾರದಲ್ ಹತ್ತ ದೇವನು ಸಂಗತಂತಿ तुम ಗೊತ್ತನವೇ म्हणत नारदो कोटी कोटी वर्ष नरक बुक्का जाताले अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक तो म्हणून वाढ नाही आम्ही कोटी कोटी वर्ष नरक भोगलेंती तदनंतर आम्ही अशी जाल्ल्यांती आणि एक कोटी कोटी वर्ष नव्हे वाढ नाही आम्ही नरक भोगलेरी वाढना ते कृष्ण आले ಮತ್ತೆ कणकण एक पंत वच्चो म्हणून सांगतांती त्या गोप्य तितली नमुने तांका भक्ती तय भक्ती म्हणजे आमगेल प्रभुपादाने तशीची कसं केलेलं ते गुरुले आदेश ऐकून त्यांनी एकलीची ते 70 years प्रायारी ऑर्डर शिपारी काही चमकलेलं नाही त्यांनी ಒಟ್ಟು 40 रुपये घेऊन ते कार्गो शिप अंतू टिकेट नत्ती कोणालकिगे ಒಂದಿವನು ತಂತು कितले सुख संविधान सुपुरो आलोचन करियती पयर एक प्रभुजी संगतशिलंती कोणाकीची 3 घंटो कैकीची फॉरेन अंगवचक शिप पर वच्चे अशिल कै साधारण 1 घंटो म्हणताना माथ्या कणकण पोट्टा वळो नेवचे ओंकू जेवचे समुद्र गाण्याक सगळे हेल्थ गेल्ली म्हणलेकले कैताना अशें मागशी वच्चे काही नाही आणि 2 घंटे कशी सुधार सुचे म्हणतानी सांगतशिलके ಹಂಗ ಪ್ರಭುಪಾದನ ತಂಗೆಲ 70 years ಸಾರಿ 14 ದಿವಸ ते शिपारी बैसून कोणा कितेरी कृष्णा कितेरी जाले ते बैने 14 दिवस त्यांनी बैसून चमकलेल्यांती ताजे मध्ये तांका दोन्ही हार्ट अटॅक जाला शिपांतू दोन किती नी दोन्ही हार्ट अटॅक जाल्ले कितले ತೊಂದ್ರೆ जाले पडले तांका इतेक वाडणी कृष्णा खुशी करची कितेर तांणी चमकल्ल्यांती आणि आयच दिसांतू गवडिया मठांतू कितली म्हणल्यारी एक संन्यासीक वाडका म्हणजेल्यारी दीक्षे घेवका दीक्षे मेळ्ळी म्हणजेल्यारी संन्यासीक वाडूना प्रभुपादान कितली तांगेले करून दाखोवन ते फॉरेनर्स आले वैरी तांका समाज नावचे गोत नाशिले तांका गलीज केले समा क्लीन करू गोत नाशिले तसल जणाक दीक्ष दिले मंत्राचे आणि तांका प्रसाद करचे कशी म्हणून आपणेनची रांदप करून शिकयले ते ताई नाही तांका तांगेल ते प्लेट दाय धुवचे कशी गोत नाशिल तांका प्लेट समेत धुवन ते सगळे बॅरियर्स संन्यासी गेले ते विधी नियम पुरा हे करून ओव्हरलुक करून ते विदेशा वचून आयचे दिसाक तुमका इस्कॉन कसं म्हण गोतसे पुरा इतेक खाली प्रभुपादन ते राधा कृष्णाले ಹುಡುಗಾಸ್ ಕಾಣು ಹಂಗ ಲೀಲ್ ಜಲೆಲ್ ಜಾಗೋ ते ಲೀಲ್ ಜಲೆಲ್ ಜಾಗೋ वृंदावन मात्र 70 वर्ष नंतर खारी बसले पुरुषिले भक्ती करून हे भक्ती नाही माहित तशेलेरी ते देखून आमगेल इंटेन्शन कृष्णा प्लीज करचे इतक म्हणल्यारी डिवोशनल एक्स्टसी कशी ते भक्ती केल्यार त्या भावावेश भावोत्कर्ष कशी येता कृष्णा खुशी केल्यारी पुरो इत म्हणल्यारी आम्ही कृष्णाले पार्ट्स अँड पार्सल्स यथा तरोर्मूल निषेचनेन तृप्यन्ति तत्
स्कंद भुजोपशाखा प्राणापहारांच यतेंद्रियाणाम तथैव यथार्हणम अच्युतेजय. म्हणून चारी स्कंदान सांगेलस कशी रुक्का मुळाक उद्दागलरी तद्य स्कंद भुज उपशाख शाख प्रत्येका काही शक्ती मिळत की तशीची कृष्णा कुश केलरी सगळे लोक कुश केलेले वरीची आमकाय ते आनंद खंडित मिळता. ते देखून भक्ती कसले म्हणून आम्ही सुरवेर मना करून घेऊ का. एक पंता वृंदावनाचे ते देवस्थाना कन्स्ट्रक्शन जात असताना कंचकी एक प्रभू ताका नाव तुड घास्या ना म्हाका वाजिले ते प्रभूजी ना कसं करत म्हणले गुरुदास प्रभू त्यांनी ते मॅनेजर जावन असता ते वेळारी त्यांनी मॅनेजर जावन वृंदावना पावताची फर्स्ट टाइम प्रभुपादान वृंदावनांतू तांगेल कन्स्ट्रक्शन वर्क पळोवचे येवचे तशी ಡೆಲ್ಲಿಂತೂ प्रभुपाद येता ती प्रभुपाद येताना तांकां आपून अडकानवे म्हण हांनी गुरुदास प्रभुजी वतांती गुरुदास प्रभुजी वचून हांका मनांतू व्हड भक्त नवे नाव पाविलो प्रभुपाद आता तांगेल ಒಟ್ಟು कसं सकड भक्ती विषय म्हाका मेळटा की कसं सकड तांणी भावावेशार असता की कसं सकड म्हाका दर्शन करयता की तांणी वृंदावनाचे म्हण सकड मना लेकून त्यांनी एरोड्रोम आपोचे वतंती ते एरोड्रोम आतोकून ब्यागनी कार दवरून प्रभुपादाल ಒಟ್ಟೆತಾನ उलयता कितकी मगेले की कसं विषय उलयच की राधा कृष्ण लीले विषय उलयता कितकी म्हण सकड आलोचन करून बसताना निमगोया म्हणल्यार उलोया म्हणल्यार तांगेल ते गांभीर्य पळोवन एक उत्तर उलोया म्हणल्यार धैर्य राखय तांकां शीची राखत सके तांगेल पळोवन तांणी जप करत सके प्रभुपाद मागीर मस्त वेळ नंतर त्यांनी हंगेल प्रभुजीला उलयलेले कसं म्हणल्यार फर्स्ट स्टेटमेंट हा काम कशी जातस सिमेंट पावलावे सिमेंटा कसले ತೊಂದ್ರೆಸ್ की सिमेंटानी सम कांदवरला नवे बीग घालनो उद्दा लागल्या ते गट्टी जाता हेच कन्स्ट्रक्शनाचे विषय उलयत सके म्हणल्यार तांणी भक्त न्ही वे ताका म्हणचे प्रभुपादान इट्स डिवोशनल सर्विसाचे सबस्टन्स सत्व वस्तू सार कसं म्हणल्यार प्रॅक्टिकल ऍक्टिव्हिटी प्रॅक्टिकल जाव का आम्ही भक्त म्हणून सांगून हाजी ते कोरका हे कोरका ಒಟ್ಟು एक नमुने गोंदोलशे करून घेवचे न्ही भक्त जावचे आमकां जायना बा आमकां संवसारांतू कितले काम आस तशी न्ही प्रॅक्टिकल ऍक्टिव्हिटी डिवोशनल सर्विस म्हणल्यार आम्ही प्रभुपादान सांगितलं बरी कशी आम्ही घरचे कसले खाताना दावाल उडगास करचे कसले पित्ताना दावाल उडगास करचे कसले एक नवीन असताना एक सुता गुडको ना जाल्यार दावाक दवरचे प्रत्येक कामांत प्रॅक्टिकल जाव का दावाल उडगास काढवे तेच भक्ती ते देखून षड्भीर भक्तीर प्रसिद्ध्यती म्हणून आम्ही आता शिकिल असं ते भक्ती कसले म्हणत तुमका साधारण मना गेला म्हणून हांव लेखता प्रभुपादान सांगिला वेरी इट इज नॉट अ मॅटर ऑफ सेंटिमेंटल स्पेक्युलेशन और इमॅजिनेटिव्ह एक्स्टसी इट्स सबस्टन्स मेन सबस्टन्स इज प्रॅक्टिकल जाव का खाली आम्ही एक आयतार वचून चर्चा वचून येता शुक्रार मात्र आमगेल नमाज त्या नाही भक्ती डेली भक्ती सकाळी उठून एक दावाक फुरसतच वे कामा वचका रात्री आता निकरगण जाता एक उद्बत झाल्याचे आड पडचे जाल्ले मेकेल भक्ती त्या नाही त्या भक्ती नाही प्रत्येक कामांती तगल उडगास काढचे प्रत्येक कामांती तगल उडगास काढचे तक्का भक्ती म्हणतात प्रॅक्टिकल जाव का आम्ही ते देखून ये षड्भीर भक्तीर प्रसिद्ध्यती म्हणून आम्ही आता मना करून घेतील असं आता षड्भीर कसं आलंय म्हणून पळया कसं सकड उत्साहात म्हळ्यार उमेद उमेद जाव का केद नाही भक्ती वाडका म्हण जाल्यार उमेद आमकां इतेना आमकां ताजे महिम गोतना आजी काही कितली म्हळ्यार आम्ही पळयत आमगेले हे लोकांतू
पदम पदम यत् विपदाम न तेषाम. पदम पदम म्हळ्यार स्टेप अंतू प्रति आमगेले स्टेप अंतू इट इज फुल ऑफ डेंजर्स विपद जाल्यार आमी प्रत्येकय ते तरण करून आमकां देव राखतस ते आमी मना करून घेना ती आमकां आमी अर्हत ना जाल्यार आमी कितली वस्तू आमकां दावान दिला ते आमी मना करून घेना ती आमी आयच्या दिसान लागीं घरल्या कसं जातस म्हण पळयतस आनी ती लोकांत कसं जातस म्हण पळयतस आनी ती ते सगळं पळयतना आमी कितले भाग्यवंत म्हणून आमी मना करून घेवका आमकां अर्हत ना जाल्यार दावान इतले दिला ते देखून तागेल महिमे आमी मना करून घेतले री आमकां उत्साह असता हांगा केलो पण ते युट्यूबान पुरा कसं ते सोशल एक्सपेरिमेंट्स म्हण आसता तांतू एकलो आसता तागेलें नांव आनी गोतना म्हाका 2-3 पळयला तो मार्केटा वचून ते दुर्बळ कितले वरस तुका कितले मोल तुगेले बैरासाक म्हणटा 10 बैरास दी म्हणटा 10 बैरास दिल्यार कितले ताका ताका एक 800 रुपये म्हणटा तो 800 रुपये म्हणटा आनी ताका तो 10,000 दिता 10,000 दिवन भारी खुश ताका ताण तागेले माथ्यार हात दवरून तुका देव केन्ना अनुग्रह करो तशी अशी तुगेले उडगास केन्नाय काडता बा म्हणून अपास तो विंगड कडेन वता ते व्हिडिओ विंगड कडेन ताका रिक्षा भाडे घेवका खंय बजी दुर्बळ ताका तो अपास ताका 20,000 दिता लेक्क नातिले सरप्रायझिंगली तेन्ना ताणी तागेले उत्तर पळोवका हांव विसरूं ना तुगेले जल्मा तुगेले उपकार विसरूं ना म्हगेले घरल्या प्रत्येक खुश जाता मागीर हांव खाताना पिताना पुरा तुगेले उडगास काडता केन्नाय हांव दावाला मागता सुरवेर तुगेले कितें मागता अशी पुरा तांणी सांगोस इतेक ताणी एक रिक्षेकी कसं की 10,000 रुपये दिलेले तेन्ना दावान आमकां कितले ते दिला पयलीं एका व्हिडिओ पळयला हांव पट्टिकी बदकी गोतना ते केलेले की नाटक म्हणून एक बालमेनशी कोरोना जावन डिस्चार्ज जाताना ते बिल्ल पळोवन ती रडता तेन्ना ते डॉक्टर्स ते निमगयता इत्ते तुगेला ದುಡ್ಡು ನಾವೇ म्हणून तेन्ना ती 83 वर्साची म्हणल्यार सांगता म्हाका इतली काळ हांव ऑक्सिजन दावान फ्री जावन सप्लाय केले आज एक 10 दीस आस्पत्रे न्हिदलेले की इतली बिल्ल वे ऑक्सिजन घेतिल्याक हांव आज मेरेन दावाक कसले थँक्स सांगेल म्हूण ना म्हणून तशी आमकां प्रत्येक पदम पदम यत् विपदाम न तेषां पदम पदम विपदा आमकां ते देखून दावाले महिम आमकां गोतना हनुमंताक ते उत्साह कशी हनुमंताले पळोवक आमी प्रत्येकय हे कसले ಸೇವೆ ಕೊರ್ಚಿ ರಾಮಾಲೆ ಪ್ರತಿ ಕ್ಷಣ ಅಂತೂ ಸೇವೆ ಕೊರ್ಚೇ ಮನೋಭಾವ ಏಕಂತ ಪಟ್ಟಾಭಿಷೇಕ ಜತ್ತಚಿ ತಂಗೆಲ ಮಧ್ಯ ಪೂರ ಏಕ ಸಭೆ ತುರ್ತು ಸಭೆ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ आपयता त्यांनी हे हनुमंतान पुरा काम करचे आमकां कसले सेवे बाकी दवरना तू ते देखून एक काम करका आमी प्रत्येकल्यान एक ड्युटीज वयसून घेवका नांव बरोवका तांगेले म्हणून तशें हांतूळ एकलो दावाक रांदप करूंक एकलो प्रत्येकाक एक नांव हनुमंतान येताना तू कसले सेवे ना पुरा सरले म्हणटा कसले नावे ना कसलेय ना आलोचन करता कसं करचे बा म्हणून ते वेळार रामू जांबे करता कुडले अशी करता ह्या सेवे कोणे बरोवन घेतला वे ना हे हांव करता म्हणून ते एक नेमान उलयताना रामान जांब येतकी म्हण भिवन लागीच अशी केदना पळयले तोंड एदुरू हनुमंत कोणाकय विंगड कसले उलोवचे ना तशी उत्साह जावका उत्साह केल्यार घेतल्यार आमी आमकां दावाले एदुरची हे भक्ती वाडता आमगेले परंपरेचे जगन्नाथ दास बाबाजी म्हण तुम्ही ऐकून असो पुरो भक्ती विनोद ठाकूरजीले शिक्षा गुरु त्यांनी हिस्ट्री सांगता कसं म्हळ्यार 144 इयर्स वंतलेन काही आमगेल परंपरेन त्यांनी स्वामी कितले म्हळ्यार बाबाजी तांकां कडेर दोळ ओपन करू जायना काही ओपन करू जायना म्हणटा हात उखळू जायना जप करतसूच त्यांनी तेन्ना तांगेले ओट्ट तांकां ओट्ट आशिल्ले त्यांनी तांगेले दोग जाणांनी दोन्ही दोळ्याचे रप्पे अशे करून हातान वयर करचे दावा पळोवचे आनी तांगेले हात उखळून दोग जाणांन ते तुळशी दावाक ऑफर करोचे तांगेले हाता करून तांकां तेकडे वच्चे जायनाशिल्ले
स महिन तांणी मायापुरांतू स महिन वृंदावनांत राबून आशिल्लीं तांकां भोंवचे ये सेवकान पुरा तांकां डिवोटीसान मागशी एक बुट्टी घालचे फाटी मागशी एक बुट्टी घालून त्या बुट्टी भितर बेस करून त्या कडेन व्हरचे जाल्यार खंय वाटेर नगर संकीर्तन की विंगड खंयचे कीर्तन की भजन की मेळ्ळी म्हण जाल्यार तांकां खंय तुकून ते उत्साह येत म्हण गोतना खंय तुकून तांकां ते त्राण येत म्हण गोतना बुडकनी बुट्टी तुकून भायर उड्डून तांणी 2-2 फीट हुडत आशिल्लें तशी म्हणून तांगेले काणयेंत बरयला ते उत्साह कितली प्राय जाल्यार भजन आयकल कुडले त्राण येवन इत म्हळ्यार तांकां प्रीती आसा दावा वैरी ते दावाल महिम गोतस ते देखून उत्साह जावका नेक्स्ट कसले निश्चयात निश्चयात म्हळ्यार कॉन्फिडन्स हे उत्साह ಕೆಲವು ಜನ ಎತ್ತ अशी पुरा ऐकून उत्साह तांतूल ಕೆಲವು जण कसं जाता म्हळ्यार मध्यांतू फॉल डाऊन जाता इत्याक तांकां निश्चय ना कॉन्फिडन्स ना कितली काळ जाल्ले जप करचे कितली काळ जाले कसले आमी मनाले किले जायना कसले इम्प्रूवमेंट ना म्हण दिसता म्हाका अशी जप करता आमी म्हणून ಕೆಲವು जण पुरो म्हणून अपास फॉल डाऊन जाता जाल्यार ते कसं जावका भक्ती वाडका म्हणजे निश्चय जावका खंडित कॉन्फिडन्स जावका देव म्हाका सोण घालना म्हणून हे इक्र श्लोक स्टेजेस ऑफ भक्ती म्हणस भक्ती रसामृत सिंधू स्टेजेस ऑफ भक्ती म्हळ्यार सुरेश श्रद्धे 9 स्टेजेस आसा ते श्रद्धा मागीर साधू संघ भजन क्रिया अनर्थ निवृत्ती असं कड 9 स्टेजेस दावाले भक्ती पावका म्हण जाल्यार तांतू हे सगळं डिवाइड केला श्रद्धे एकडन काही एका श्लोकात कोण 3 ताय 4 कोण 7 साधू संघ अशी डिवाइड केला तशी हांगा श्रद्धी जावका श्रद्धी म्हळ्यार कसले श्रद्धा शब्द विश्वास कहे सुदृढ निश्चय कृष्ण भक्ती कैले सर्वकृत पाप कर्म हय सर्व कर्म कृत हय पुरा मी केलेले कर्माचे हे पुरे नाश जाता म्हणून सांगून संच अध्याय तो प्रभुपादान सनिश्चयेन योक्तव्यो योगो अनिर्विण्ण चेतसा म्हळ्यार कडेन प्रभुपादान ताजे परपरटांतू एका गुब्बकाल काणी सांगिलस एक पंता एक गुब्बका एक समुद्र साइडांतू मोट्ट घालत काय समुद्र पाळ येवन पुराय मोट्ट वत्ताना त्या गुब्बका कोप येवन गुब्बक सांगता समुद्र मोट्ट दी म्हणताना समुद्र कसले उरलेना तेन्ना त्या गुब्बक सांगता मोट्ट दिन जाल्यार हांव तुका आटयता म्हण सांगून वचून चोंचीन ते उदक काणे काडत काय चोंचीन उदक साध्यस्वे गुब्बकाक समुद्र आटोचेक जायना सकडे हसता काय जाल्यार ते सोण दिना काय तेन्ना हे पक्षीराज आशिल्ले गरुड पळयता विष्णूले वाहन तो पळोवन ताका करून दिसून तो समुद्र आपोवन सांगता पळय हे गुब्बकाल मोट्ट दिन म्हण जाल्यार त्या गुब्बकान करचें आशिल्लें काम तू काटोच काम हांव करता म्हण तशी ते समुद्र ते मोट्ट म्हापशे दिता तशी कॉन्फिडन्स जावका कित्याक म्हळ्यार आमगेले कॉन्फिडन्स माये पोवणूक गेला हे काणये मुखांतर समुद्र म्हळ्यार माय म्हूण आमी काडयेत ते गरुड कोण आमगेले गुरु गुरुन आमकां आमगेले भक्ती अपास उटकरयला कृष्णाले आनी आमगेले संबंध आमकां सांगून दिला ते प्रकार आमी करनी म्हण जाल्यार आमी खंडित आमी आत्मघातुक आमकां आमी नाश करून घेता संती तेच भागवतान सांगता संती नृदेह माध्यम सुलभम सुदुर्लभम प्लवम विकल्पम गुरु कर्णधार मयानुकूलेन नभस्वतेरितम पुमान भवाब्धिम न तरेत स आत्मा कोण ये भवाब्दी ये संसार कोण दाणपना की लायक वारेस अनुकूल जावन म्हळ्यार शास्त्र पुरा आमगेले हाता दिला गुरु कर्णधार कॅप्टन शिप ये मनुष्य शरीर म्हळ्यार नृदेह माध्यम नृदेह दिला मनुष्य शरीर म्हळ्यार शिपस मागीर कॅप्टनस प्रभुपाद त्यांनी सांगला काली हांव सांगिले
हे चारी रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स आणि ऑल राऊंड जप करियंती हांव तुमका आणि प्रसाद मात्र खायंती प्रसाद नंतर विंगड कसले तोंडा घालना म्हणून निश्चय कोरका इथे जायना जाता आम्ही मन कोरका मन केले तक्की पुरा वाट सोड दिता विंगड घालना मग विंगड कोणी बाहेरचे कसं केलं री दावाल नाही वेज्जल हवे ते मात्र आम खाऊचे म्हणून मना गट्टी करून घेऊ का खंडित आमका ते कॉन्फिडन्स आयली म्हणजे री खंडित आमगेल भक्ती वर्धन जाता प्रसिद्ध येते आणि तिन्नीच कसं तर तत्कर्म नाही कसं काय धैर्यात मला री क्षमे क्षमे घेऊ का क्षम प्रभुपाद त्यांनी सुरवेरी ತಂಗಲ್ ಗುರುಲೆ ಆದೇಶ ಮುಖಾಂತರ ಹಂಗ ವಿದೇಶ ಚಮಕಲ್ಲಂತಿ विदेश वच काही पुढे त्यांनी 1944 असूर केला तांके एक इच्छे सगळा कृष्ण भक्ती हाडका म्हणून हे कृष्णाला खुशी कितेर करता म्हणून त्यांनी ते तांगेल मेसेजेस बॅक टू गॉड हेट म्हणून सान एक पातळ बुक आजी असते त्यांना 1944 अंत त्यांनी प्रिंट करू सुरू केला त्यांना कितले कष्ट जल्ला तांका सिंगल हँडेडली त्यांनी 1944 आतून 1960 ताई केला कितले कष्टस ते ताजे मॅन्युस्क्रिप्ट त्यांनी एकले बरयलेले ताजे पेपर घेवचे वची एकलेची ते वेळारी इंडियान तू पेपर क्षाम पेपर ना मागीर ते बरोवन जाले नंतर प्रेस प्रिंटिंग आगी प्रेस वरची ताका तेवे त्यांनी एकले केले मागीर ते विकची काम रोड वचून फ्रेंड्स गेयंती हांव ते बरयला हे बरयला म्हणून एकलोची प्रत्येक त्यांनी एकले केलेले ते पेशन्स सारी त्यांनी ते कालांतू त्यांनी कोणा जाये तांगेल फ्रेंड्स सांगता जायवे तू की सकड म्हणून ते काला त्यांनी पेशन्स दवरन तिले नक्की म्हणून सोडले म्हणजे रे आम्ही सकड खंडितची फॉल डाऊन जाऊन आम्ही असेल एक आनंद पावना आशिल्ले जपाचे सकड शास्त्राचे पुरा प्रभुपादान पेशन्स दवर देखून आमका आज एक जीवन मनुष्य म्हणले एक जीवन अस यातलं कंचे एक रीती जीवन आम्ही करत आशिल्ले की म्हणून आम प्रत्येक सांगच्या गतीना तदनंतर तत्त कर्म प्रवर्तनात ते सकड भागवत पुराण कोंकणी अंतू शनिवार चंदार क्लास जतस उपास हाव सांगच्या अगतीना मागीर कसले संगत्यागात म्हळ्यार सत्संग घेऊ का सत्संग कान घेऊ का आम्ही कशी दुस्संगात कोण त्याग दूर वच का ते वृत्रासुरार प्रार्थने कळत पळय वृत्रासुर तितलोड दैत्यू तका देऊ कडेरी मरण ताण देव तक दर्शन दिता त्यांना ताण दावाला मागचे कसले ममोत्तम श्लोक जनेषु सख्यम संसार चक्र भ्रमत स्वकर्मभिः त्वन्माय आत्मात्मजदार गेहेषु आसक्त चित्तस्य ननात भूय हे उत्तम श्लोक म्हळ्यार कृष्ण ममोत्तम श्लोक जनेषु सख्यम संसार चक्रे भ्रमत स्वकर्मभिः हाव मेगेल कर्म रियाक्शन्स ಒಂದೂನು हावे संसारांतू पडला जाल्यारी मक्का तुगेले डिवोटीस कोण तांगेले सख्य दी तांगेले सत्संग दी म्हणतस तो मागीर कसं नक्क मका संगत्यागात त्वन्माय आत्मात्म जदार गेहेषु आसक्त चित्तस्य ननात भूया वापस मका कोण तुगेल मायेंत कोण हे संसारांतू हाव मिगेल चेरडू मिगेल बायल म्हणून अशी माय पोण संकी तांगेले सत्संग नक्क मक तांगेले सत्संग नी तांगेल संग नक्क मक्का म्हणून तो सांगतस त्वन्माय आत्मात्म जदार गेहेषु आसक्त चित्तस्य कोण घर म्हणून आसक्त करून बसला की तांगेले मक्का हे नक्का संग नक्का म्हणून तशीची सतोवृत्ती म्हळ्यार आम्ही आमगेले मलगडे आचार्यांक पुरा फॉलो करचे फॉलोइंग द प्रीवियस आचार्यास केतनाय कोरका प्रभुपादान कसं केलेले त्यांनी तांका खाली वेस्ट वचून प्रीच करी म्हणले तांगेल गुरुन ते त्यांनी फॉलो केला तशीची आम्ही कसले आमगेल मालगड करतस की तांगेल आदेश वैष्णव सेवा म्हणता ताका आमगेल राधानाथ महाराजीन
सुरवेरी भक्ती वेदांत हॉस्पिटल सुरू केले. भक्ती वेदांत हॉस्पिटल सुरू करताना तांका मस्त क्रिटिसिझम जायले. कसं ये हॉस्पिटल पुरा सुरू करचे, आमकां इस्कॉना सांगिल भैया, इस्कॉना संन्यासींक पुरा आमगेले इस्कॉनान तू प्रभुपाद पूड तुमून तांगे लेक्चर सांगतशिल्लें ती मायावादी सांगते हॉस्पिटल सुरू करचे, अगोर अगोर देव देव म्हूण सांगून स्कूल सुरू करचे, हे चक्कड मागीर दुडवा अशी सुरू जाता. आमकां सांगिल भैया सोशल वेलफेअर एक संन्यासी कसले तितली इंटरेस्ट हॉस्पिटल सुरू करचे म्हणून मस्त क्रिटिसिझम जायला. ते ऑड एक डिस्कशन जावन उकडेरी हायर जीबीसी ते एक बिग टाइम डिस्कशन म्हणून येता जाल्लेलें आसा. जाल्यार राधानाथ महाराजीन कसं सांगेल म्हळ्यार एक पॉइंटार फोकस करतस वैष्णव सेवा. वैष्णव सेव करतस आजीक आमगेले कितले किची डिवोटीस त्यांनी सकट डॉक्टर्स त्यांनी सकट भायरी काम केली म्हणजे तांका भायरचे मेडिकल इंडस्ट्रीसन तू पुरा एक करप्शन अस कस कसं करयता ती ताज करना तांची करना कोरका जाता त्यांनी काम करताना उपाय ना खुशी ना जाल्यार कोरका जाता. ते करप्शना त्यांनी हे जायना तिले विक्टीम जायना तिले तांक एक चान्स मेळ्ळी नवे वैष्णव सेव करूक ताजी एकची मेगेल उद्देश म्हणून सांगून राधानाथ महाराजीन सांगेल अस. तदनंतर तांका लेटेस्ट रिपोर्टान तू कितले सकड काम जाला ते आस्पत्रे आयल जण कितले डिवोटीस जाल्ले ती सकाळी भजन ऐकून मागीर कितली जणाक प्रसाद वांटला, कितले बुक्स डिस्ट्रीब्युशन जाला हॉस्पिटला भितर ते सकट पळयल्यारी आणि तेवे न्ही लास्ट कसं कसं प्रभुपादाक रेप्युटेशन कितलं येयलें, प्रभुपादान नांव कितलें वयर व्हेल्लें ते पळोवका जाल्लेले. ते देखून संगत्याग आनी सतोवृत्ती प्रत्येक भक्ताने निमगोची आमगेल्या शास्त्रांतू सुमार भक्तांक देव प्रत्यक्ष जाला, देवान दर्शन दिला. ध्रुव जेवो, पृथु महाराज जावो, प्रल्हाद जावो, कंचे वृत्रासुरात सांगिले हांका सकड दावाल दर्शन जाला. दावाल दर्शन जावन देवान तांगेले निमगोचे अस भक्ता कसल जाय म्हूण सांग तुका हांव ते वर दिता म्हणून. तेन्ना प्रत्येकल्याने वर नक्का तुगेले दर्शन मेळ्ळें अज्जे काही व्हड सूख कसं असं दावा अज्जे काही व्हड कसं निमगो येता मी म्हणताना ना मेगेल खुशी की तर तुम्ही कसले पुणे निमगो का म्हणताना प्रत्येकल्याने ध्रुव जेवो, पृथु महाराज जावो आमका सत्संग दी दवा म्हणून तांणी निमगयल्लस. आम्ही आयचे दिसांतू तेच म्हाका कसले आम्ही आमगेले कर्माचे फल आणतू खंय सकड आम्ही जल्मा येता ती ते जल्मा येवचे खंय जाल्यार व्हड न्ही दवा तुगेल वयर आशिल्ले ते प्रीती आमका चोडका म्हण सांगून आम्ही प्रार्थना करका. हेच प्रार्थने आमगेले साक्षात कृष्णाले अण्णान नंद महाराजाने हेच निमगयलेले. कर्मभिर्भ्राम्यमाणानां यत्र क्वापि ईश्वरेच्छया मंगलाचरितैर्दाने रतिं न कृष्ण ईश्वरे. कर्मभिर्भ्राम्यमाणानां मिगेल मिगेल कर्म ಒಂದೊಂದು ತಂದಂಗೆಲ್ कर्म ಒಂದೊಂದು आम्ही सगळे भ्रमण करतांत हे ब्रह्मांड जल्लेरी खंय जल्लेरी वाडनादवा रतिम न कृष्ण ईश्वरे आमकां पुराय तुगेल वैरी भक्ती चोडका म्हणून नंद महाराजान प्रार्थना केलेलं आस. तेच आमगेले प्रार्थना जावका म्हण सांगून आजीक स क्वालिटीस कसे सकड प्रिन्सिपल्स आमगेले भक्ती चोडचे म्हणून आम्ही ऐकलेलेच. हे तुमका येद्दीपुणी मना गेला जल्ली म्हण जाल्यारी आणि भक्ती येद्दीपुणी चढत म्हण जाल्यारी ते मेगेले गुरु महाराजाले आशीर्वाद म्हण लेखून घेत सावा. आणि म्हाका कसले योग्यते येना कसले साक्षात्कार येना. एक कसं म्हळ्यार आज सांगिल्या वरी भक्ती म्हळ्यार कसले एक आयडिया न्ही आमगेले मन म्हळ्यार आयडिया फॅक्टरी तुकून म्हण एक मन गेलेलं आस ते तुमकां म्हाका कशें गोत असते तशी सांगून दिला. कोणाकय कसले तोंदरे जाला मेगेले उतरांत मनाक दुखला म्हण जाल्यार कसले अपराध जाला म्हण जाल्यार मेगेले हाता तुकून
अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे